आकाशवाणी एट 90। जय जोहार संगवारी हो, मैं संजू साव, रायगढ़ बड़े भंडार के निवासी हूँ। रेडियो, जोन ला हमन आकाशवाणी के भी नाम से जानथन कदा, ओहर हमर हित अउ हमर सुखेच बर काम करथे। अब बहुत जी कहीं कि अभी ये मोबाइल के जमाना में, ये कंप्यूटर के जमाने में कोन ही रेडियो सुनथे, लेकिन उसने नहीं होय संगवारी हो। अभी भी हमर पिताजी हर, अउ हमर गांव के क्षेत्र में अक्सर हमर पिताजी हर अभी भी रेडियो ला चालू करथे बिहान ले। त मैं ओला पूछेन, "हगा, तेतकी बिहान ले रेडियो ला काबर चालू करथस?" त ओ मोला बताइस, "देख बाबू, ई रेडियो हर हे जो हमर अभी मनोरंजन के साधन हे, अउ तुमन तो मोबाइल ला धर के बैठे रहथा।" त हमन हासेन संगवारी हो, कि ऐसे नहीं होइस गा। त ओ मोला बताइस कि देख, रेडियो ह चलथे, ओकर साथ-साथ लोकगीत घलो हमन सुनथन, ओकर बाद भी हमर देख, जतकी खेती के जानकारी हे, जतकी गाय गरवा ला किसे राखना चाहिए, का दवाई देना चाहिए, खेती में का दवाई देना चाहिए, ये सब जानकारी ला हमन ला रेडियो हर हमन ला बता देथे। अहू ला हिंदी में भी नहीं बताए, हमर अपन छत्तीसगढ़ी बोली में बताथे, तेकर ले हमन ला समझ भी आथे। अउ एला हमरो घलो सियान, मोर दादाजी, ये सब चीज ले एला सुन सकत हे कथे। त ओही चीज ला मैं सुनेन, त महू ला लगिस कि हाँ, रेडियो हर अभी भी हमर बर घर परिवार, हमर ग्रामीण क्षेत्र में अच्छा पहुँच के काम करत हे। साथ-साथ ये हमर मनोरंजन के भी साधन हे। अउ इही आज के ये मोर विचार ला रखे बर मैं रेडियो वाला मन ला धन्यवाद करत हूँ कि मोला इहाँ बुलाइन अउ मोर बात ला सुनिन।